हुएला काचा भांगी गाले झड़ी हुएला मन भांगी गाले झड़ी हुएला बेसुरा बाजूची झड़ी मोरे मोरे कांदुची फूल सवारी मोरे कांदुची फूल सवारी तामाने मेम साहब इनको आपण को स्वामी हाँ मोहन स्वामी डॉक्टर संभव मोहपात्र अच्छा कमन आना मोना मोना गायत्री संभव संभव भाई गायत्री नावली छोटा अच्छा। बिचारी ता स्वामी ताको भुवनेश्वर आनी अथा बाट छाड़ी कोडे पळाईची ये सेटा कोन कोडे कोडे डॉक्टर ओ बुझी पारमी एमिति थाटर लोक ए पृथ्वी रे अछंती आबे स्त्री को जदी तो अथा बाट छाड़ी देबार तिला ताको बाहुदुर पाइकी मोर तो इच्छा होची थोड़े से नॉनसेंस मो सामने रे पड़ंता चोटर मार के से सामने को होई दिबो हाँ जे सब ठीक छे हेले ताको पाइलो कोठु आरे को ड्यूटी सारी बेला को देखिली अच्छा। बिचारी बाटे बसी कांदुची आ केतेटा भडुआ ताको मिछरे समवेदना जणाउछथि मो बुझी गली एटा होची भुवनेश्वर मो जदी सेठी छोटा सेट न करे ताले सेना को माली साई किबा रेगुलर एरिया रे बिकी देबी सेही भाई मोटा मो संगे राम घर के लिए बढ़िया करछ आद्री तमे जमार व्यस्त होनी तुम से नॉनसेंस स्वामी जोड़ थिले की मो ताको खोज बाहर करबी आ से साउंड देखो मो पुलिस रे देबी छाड़ी दी बोले ओ हमरे बड़ी स्वाति सब ठीक अछि जे ताको स्वामी को नाटा कोन अरे सेही तो ओडुआ माने मो जेते पचरली हाँ। सबरे नाटा से कोनी कोन भाई कौच कना मो ओडिया घर बहु ही मो स्वामी को नाम धरबी देबी ओहो। इजे जो इडियटा को आधा बाटे छाड़ी पळैला से इडियट प्रति आर भक्ति देखी मो तो आश्चर्य होई जाउची गायत्री तम स्वामी को नाम न कहले नै मते खाली एति की कहो तम स्वामी देखिबा को केमिति ठीक एमिति वा तम कहबो चाहछ मो स्वामी स्वभाव तम स्वामी नाइ नाइ साहब आपण को स्वामी मो स्वामी हेबे केमिति हेले मो स्वामी देखिबा भाई ठीक एमिति गोरा तक तक देह आ एमिति डेंगा ये देखिबा को तम स्वामी भली हेबे बोली तमे कोन मो स्वामी के तम स्वामी कहबा न कोन नाइ मेम साहब मो भଳି ରଜପଟି ଗାଉଲି ଝିଅ ଏତେ ବଡ଼ ବିଶ୍ୱାସ କରିବ କେମିତି ତାଛଡ଼ା ମୋର ଓଡ଼ିଆ ଘର ବୋହୂ ହେଇ ଅନ୍ୟର ସ୍ୱାମୀକି ଆଖି ଉଠେଇ ଚାହିଁବା ପାପ काय ओडिया घर को पिलाटी दिन मो बहु मरी जाइछे सेति पई ओडिया घर संठण मो किछि बे सिखि पारेनी मोर कि तो ओडिया घर बहु होबा को भारी इच्छा तमे तो आम घर रहिलनी तमे जेते दिन आम घर रहिबो मते ओडिया घर सब संठण सिखाई देबो ଶିଖେଇ ଦେବି मेम साहब निश्चय ଶିଖେଇ ଦେବି गुड समा ये कौन के चमकी बोले ये टिके चमकीलो अन्य वर्ष थिले तो अन्य मनुष्य काई रहउथिले से हठात दिन कह देले मु ताको स्वामी सेति पे अरे तमे ताको स्वामी नुह तमे ताको स्वामी भई देखा जाउछ तमे काई चमकु से आपु तो टेठी कह देले चमकी बोले आजकल बहुत अन्य मनुष्य रहउछ एई छिको ना ठीक है नहीं टिके माने कोन टेंशन मो कथा टिके सुनो ए गायत्री पाखे ता स्वामी रो फोटो फोन नंबर किछि भी नहीं हम गोटे काम करिया केमिति ताको धरिबा गोटे आर्टिस्ट राखो हां ता स्वामी रो स्केच ताको हमें टीवी न्यूज़पेपर मीडिया सब पुडी देई दबा देखिबा से नॉनसेंस डॉक्टर रे केमिति मिलिबनी हेलो हां सीरियस पेशेंट ठीक अछि तने तो मोटी की रे संग संग पहुंच हां संग संग पहुंच आओ समा ओ
ମୋ ବ୍ଲଡ ପ୍ରେସର ବାହାରିନି ଏମିତି କାହିଁ କହୁଛ ମତେ ଲାଗିଲା ସେପଟେ କିଏ ଗୋଟେ ଡାକୁଛି ଭାରି ଟେନସନ ଭାରି ଟେନସନ ଦିଦିଟା ଦିଦିଟା ମାନେ କଣ ମତେ ଲାଗିଲା ଦି ଜଣ କିଏ ଡାକୁଛନ୍ତି ତମେ ସେପଟେ ଗୋଟେ କିଏ ତମେ ବହୁତ ଅନ୍ୟ ମନସ୍କ କରୁଛ ଟିକେ ରିଲାକ୍ସ ହୁଅ ମୋର ଅର୍ଜେଣ୍ଟ ଫୋନ ଆସିଛି ମୁଁ ଯାଉଛି ତମେ ଏଠି କଥା ହବ ମୁଁ ଆସିଛି ତମ କଥା ଏ ଗୀତା ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଗୀତା ମତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ ମତେ ଗୀତା କି ମୁଁ ତ ଗାୟତ୍ରୀ ନାଇଁ ଗୀତା ତମେ ତମ ନାଁକୁ ଯେତେ ଲୁଚେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବି ମୁଁ କଣ ଜାଣିପାରିବି ତମେ ଠିକ ଚାହିଁଲେ ଆଜ୍ଞା ବାବା ହଁ ମୁଁ ଆପାର୍ଟମେଣ୍ଟରେ ଅଛି ଗୀତା ହଁ ମୋ ପାଖରେ ଅଛି ବା ଏଠି କଥା ହଉଥିଲୁ ଭଲ ମନ୍ଦ ଏ ଠିକ ଅଛି ଘର କଥା ମନେ ପଡୁଥିଲା ତ ବୁଝେଇ ଦଉଛି ନାଇଁ ନା କିଛି ବ୍ୟସ୍ତ ନାହିଁ ସେ ବହୁତ ଖୁସିରେ ଅଛି ଆଜ୍ଞା କଥା ହେବୁ ଠିକ ଅଛି ଦଉଛି ବାବା କଥା ହେବେ ବୁଝୁ ବାପା ପ୍ରଣାମ ହଁ ମୁଁ ଭଲରେ ଅଛି ଆପଣ ଭଲରେ ଅଛନ୍ତି ନା ଆପଣଙ୍କ ପୁଅ ମତେ ବାଟରେ ଅଭିପ୍ରାଇଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ପୁଅ ମତେ ଏତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ବୋଲି ସେ କଥା ମୁଁ ଆଜି ଜାଣିଲି କଣ କହିଲେ ବାବା ଜନ୍ମଦିନର ଉପହାର ହଁ ଆପଣଙ୍କ ପୁଅ ମତେ ଏମିତି ଉପହାର ଦେଇଛନ୍ତି ଯେ ଏ ଦୁନିଆରେ କୌଣସି ସ୍ୱାମୀ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀକି ଦେଇନଥିବେ ନାଇଁ ନାଇଁ ମିଛ କାହିଁ କହିବେ ସତ କହୁଛି କୋଉ ଜନ୍ମରେ କି ପୁଣ୍ୟ କରିଥିଲି କେଜାଣି ଆପଣଙ୍କ ପୁଅକୁ ସ୍ୱାମୀ ଭାବରେ ପାଇଛି ହଁ ବାପା ମୁଁ ବହୁତ ଭଲରେ ଅଛି ଆପଣ ଭଲରେ ଅଛନ୍ତି ନା ହଁ ହଁ ବାପା ହଁ ରହୁଛି ବାପା ପ୍ରଣାମ ଗୀତା ତମକୁ କଣ ଯେ ଧନ୍ୟବାଦ ଜଣେଇବି ସେ କଥା ମୁଁ ନିଜେ ବି ବୁଝିପାରୁନି ତମେ କାହିଁକି ମନ ଦୁଃଖ କରୁଛ ବିଶ୍ୱାସ କର ମୁଁ ତମ ଉପରେ ରାଗିନି କି ଅଭିମାନ ବି କରିନି ତାଛଡ଼ା ମୁଁ ଗୋଟେ ଗାଉଁଲି ଝିଅ ତମ ସ୍ତ୍ରୀ ହେବାର ଯୋଗ୍ୟତା ମୋର ନାହିଁ ତମେ ତମ ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ ଝିଅକୁ ବାହା ହେଇଛ ତମ ସ୍ତ୍ରୀ ଦେଖିବାକୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଆଉ ତମ ଦି ଜଣଙ୍କ ଯୋଡ଼ି ଠିକ ରାମ ସୀତାଙ୍କ ପରି ଲାଗୁଛି ତୁମରି କାନ୍ଦୁଛି ଫୁଲ ସବାରି ତୁମରି କାନ୍ଦୁଛି ଫୁଲ ସବାରି ତୁମରି କାନ୍ଦୁଛି ଫୁଲ ସବାରି ତୁମରି କାନ୍ଦୁଛି ଫୁଲ ସବାରି ଫୁଲ ସବାରି ଫୁଲ ସବାରି ଫୁଲ ସବାରି Fula sabari, fula sabari,